ए माँ, देख जादूगरनी। कित? देख वा री। है, जादूगरनी थोड़ी ही या, अर लागती भी कोन्या। उसके तो इतना लंबा नाक, इतने बड़े बड़े नाखून होया करे। तन्ने वा ऊपर ऊपर तो देखी है, नीचे तो देख। देख वा पल्ली चाल काढण लाग रही अपने आप पे, ज्यूकर वा अलादीन की चटाई गैल नी उड्या करे। ए, साचे में, कहवै तो तू सही है। चाल, इस पे किमे बूझांगे, हो सके किमे बूझा पाड़ दे या। चाल माँ, पर लागे तो ये छोटी सी, मन्ने लागे बालक की उम्र में घणी तपस्या कर राखी इसने। हाँ, इसी इसिया में घणा जादू पाया करे। हाँ। चाल। थोड़ा सा पीछे हो जा मेरे, कोई आ रहा है। ओ खसम, इंगे ना हो ले। ए जीजी, मन्ने ना तेरे पर कुछ बात बूझनी सै, तू मेरी मदद कर दे। नू नी माँ, कान में। जी, हमने नी आपका घणा नाम सुण्या है, आपके जादू में नी घणी शक्ति है, म्हारी थोड़ी ही मदद कर दो। पागल तो नहीं हो गई तुम दोनों? दिमाग ठीक है तुम्हारा? कौन सी जादूगरनी, कैसी मदद, क्या कह रही हो? या आवाज तो मने मेरी माँ की, मेरी बेबे रेनू की लागे है। माँ! हैं? ओहो! जय हो देवी माई, तने मेरा छोरा टोह दिया। मिल गया तू भाई। देख्या माँ, मन्ने तेरे तै कही थी ना, इसके जादू में घणी शक्ति है। देख, मेरा भाई मिल गया। तू तो सही कवे थी। अरे, सारा कुणबा बावला हो गया तन्ने ढूंढ ढूंढ के। कित जा रहा था तू, हैं? माँ, मैं वो किते। ए माँ, यो तेरा चिराग पा गया ना, ये फालतू की बात तू घरां जाके कर लिए। अरे, तुम दोनों माँ बेटी पागल तो नहीं हो गई हो? ओए, ये दोनों तेरी माँ बहन, अरे! माँ बहन है के? हाँ काजू, यो बावला कुणबा म्हारा ए सै। जब भी तो मैं कहूँ, हरकतें भी मिलती जुलती सी हैं। ले जाओ माता जी अपने इस लड़के को, इसने पूरा नाक में दम कर रखा है। बचा लिया मैंने तू। ना जी, कित जा हो, आपने म्हारी इतनी मदद करी, आप ना घरां चालो म्हारे। हाँ, हम ना आपका धन्यवाद करेंगे बढ़िया ढाला, चाह पानी पियाऊंगे आपने। ए माँ, या तो जादूगरनी है नी, ये तो खून पिया करे, बलि मांग्या करे ये। फिर के हो गया? छोरा पा गया ना म्हारा, चढ़ा देंगे एक आधी बलि। किसकी? वो रे यार, तेरा फूफा मधु का बटेऊ। देख, सांप भी मर जागा और लाठी भी ना टूटे और किसे का धन्यवाद भी हो जागा। ना जी, तुम इसे ले जाओ, तुम इसे ले जाओ, मेरी दीदी घर इंतजार देख रही होगी मेरा, मैं जा रही हूँ। ना जी ना, आपने म्हारे गैल चालना पड़ेगा। अरे, अरे छोड़ो, अरे कोई है, अरे छोड़ दो मुझे, पागल हो, कहाँ ले जा रहे हो? आओ जी आओ, इसने अपना ए घर समझो। आ जाओ, आड़े बैठो। जा, चाह पानी बना ला जाके। अरे तुम दोनों मेरी बात तो सुन लो पहले। काजू, कोना सुने, या म्हारी फैमिली सै। छोरा पाण की खुशी में ये किसे ना सुण्या करे। तुम सब बावली पूछो। अच्छा, इब नू बता, अक थारे घर कुणबे में कौन कौन है? माँ, इनका कुणबा ना होया करता, ये तो आसमान तै आया करे, मैंने नाटक में देख्या था। तुम सब पहले मेरी बात सुन लो, मुझे क्या समझ रहे हो? आप तो जी म्हारे खातर भगवान हो, आपने म्हारा छोरा बचाया है। मैंने ना बचाया इसे कहीं से भी, मैं तो इसे खोल के लाई हूँ, पेड़ के बांध रखा था इसे। देख्या, मन्ने कही थी ना, यो उल्टे काम करे है और इसने कोई ना कोई बांध्या पाओगा, और ओए काम होया। रेनू, इब की बार तो मैं अच्छा काम करूँ था, फिर भी बांध दिया। रहण दे। किसने बांध्या, मन्ने बता तू एक बार, उसने बीच में तै पाड़ दूंगी मैं। देखो जी, अब जो हुआ सो हुआ, बात यहीं की यहीं छोड़ो, अब आगे की बात करो। न्यू क्यूकर जाण देवे, 2 दिन में पाया है, न्यू कोनी जाण देवां हम। मैं बताऊंगा। अरे, इतनी हिम्मत होगी उस भाई रोई की, मेरा छोरा बांध दिया उसने, क्यां के बदले लेवे थी वा? बदला तो इब हम लेवेंगे। चाल माँ, उसका सिर फोड़ के आवेंगे। देखो जी, जो हुआ सो हुआ, रात गई बात गई, कलेश को खत्म करने में ही समझदारी है। न्यू क्यूकर छोड़ देवे, बड़ी हरामजादी लुगाई है वा, आप जाणते ना हो उसने। मेरे से ज्यादा जानता भी ना होगा और कोई उसे। देख्या माँ, बाहर के माणसां नै भी बेरा है अक वा किसी है। या बाहर की कोना, उसकी बेबे सै। अर या लाई मैं छुटवा के। या बात तन्ने म्हारे तै पहला क्यों ना बताई, हैं? आता मादिस टकली। कोई सुनागा जब बताऊंगा। दोनों माँ बेटी अपने अपनी कान लाग रहे सै। मैं तो कोई सुनता है ना। या बात तू कह तै सही है। माँ, चाह कर कैंसल अर बांध दो इसने, इब उसका बदला इस तै लेवेंगे। इसमें इसकी क्या गलती है? ये तो अच्छा है बेचारी। हाँ, बात तो सही है तेरी, पर लाजो ने करया गलत। अरे कुत्ते ने पाड़ लिया होता तो। हे तेरी बेबे का, फोड़ दिया रे। लोग कती आंधे होके चालें सैं। इतना बड़ा माणस तन्ने दिख्या नी के? ताऊ, तेरी भी कती शर्म बाज रही है। न्यू गाळां मांडै, डांगरां तळै आ गया था तू। अरे पिलूरा सूं मैं, डांगरां तळै आ जागा। अच्छा एक बात बता, थम सारा कुणबा आज न्यू क्यूकर भाज्या भाज्या हांडो सो? घर तै काढ दिए के? ताऊ, एक बात बता, जब तन्ने नहीं बेरा कोई बात का, जरूरी है सलाह देणी? टाल मार। अरे अच्छा, फिर बता नै। एक बात सुण, मैं गाम का एक अच्छा नागरिक सूं, अर एक अच्छा नागरिक होणे के नाते मन्ने गाम की बातां का पता होणा चाहिए। हाँ, मार ले अपनी टांग ने। कोई है ना, कदे ई टांग ने तोड़ के जाता रहेगा। काले, तू आज घणा करड़ा छो में देख्या सै। के बात, तेरी भाभी ने समार रख्या सै के? फेर वाए बात, तन्ने अपनी टांग प्यारी कोन्या के? अरे फेर तू मन्ने बता दे न खोल के। हे भगवान, वो नरेंद्र का छोरा है ना, वो दो दिन तक पा नी लिया, ढूंढण लाग रहे हैं उसने। अरे मैं जब तन्ने कहूँ था, तू मन्ने बात बता दे, जै मन्ने किते पा गया ना, उसका कान पकड़ के घरां ना लियाऊंगा। कान पकड़ के ल्याओगा? और वो भी तू, तन्ने इस उम्र में दिख भी जा है? अरे दिखण ने के हो रह्या सै मेरे, मन्ने पूरा दिखे सै। अरे वा बात अलग सै, वो आधा अधूरा मन्ने ना भी दिखे। के कहना चाहो तू? अरे मैं नू कहूँ था, जिक्रा तो थारा वो मधु का बटेऊ भी कर रहा था, फिर मन्ने सोच्या शराबी आदमी का के भरोसा। अच्छा, बेरा तो तन्ने सारा था, पर तन्ने भी म्हारे पूरे कणबे के हरेक आदमी तै न्यारा न्यारा अपडेट चाहिए। थम मेरे अपने सो, थम मन्ने गलत समझ रहे सो। मन्ने बेरा तू किसा अपनापन दिखावै, चाल। अरे सुण तो। कोन्या सुणता मैं, अपना काम कर ले। अरे सुणेगा भी, आजकल बड़े बूढ़े आदमी की कोई कदर ना रह री, कोई सुण कर राजी ना सै। छोटा छोरी, लागे किसे की छोरी ने बहका के ल्याया। अरे, अरे। अरे काका, मारै क्यूं है, क्या हुआ? के है काले यो? के कर रहा है तू? मुश्किल ऐसी तै यो अपनी जान बचा के आया है इब। फिर जान तो मैं इसकी काढूंगा, यो गलत नहीं करे इसने, किसे की छोरी ने भजा ल्याया यो। जी, आधे रास्ते तो मैं अपने आप आई हूँ और आधे रास्ते मुझे ये दोनों माँ बेटी ले आई। अरी भाभी, तू भी इस कांड में शामिल हो रही है। काका, पहला हमारी पूरी बात तो सुन ले। के बात सुननी है थारी? आए छोरी, तन्ने भी शर्म ना आई, यो 1.5 फुट का पाया तन्ने। चल, एक काम कर, अपने घर आओ ले, चल। काले, तेरे बिना म्हारे की ढाला गलतफहमी हो रही है। गलतफहमी होया करे। हाँ, हाँ, वाए, वाए। या रामू की बहू की बेबे है। अरे, आइए के बे, गाम के गाम में नाश कराओगा तू। रे छोटे, तुम्हारा तो पूरा खानदान ही गलतफहमी का शिकार हो रहा है। रो काका, मेरी बात सुन ले पूरी कान खोल के। देख लिया, देख लिया भाभी, तू उस दिन के कह थी? लाजो बहुत बढ़िया है, रायता खंडा रख्या साफ कर का। देख लिया वे कितनी बढ़िया है। माँ, तेरे पाछे तो रायता बड़ा खाया है। हाँ, खावे थे पनीर। तेरे चक्करां में दो दिन तक हमने रोटी भी नसीब ना हो ली। मन्ने भी दो दिन हो लिए पानी की बूंद नहीं पी। उस डाइन ने मेरी गेल बांदर सा काम कर दिया। देख भाभी, उसने जो करया है ना, उसका उसने सबक सिखाना जरूर पड़ेगा। सही कह है काले तू, इसने आड़े राख ल्यां और जबरदस्ती अपने छोटे गेला ब्याह करवा देंगे। देखो जी, मेरी दीदी की गलती की सजा मुझे इतनी बड़ी मत दो, मुझे जाने दो। बता, इतनी छोटी सी सजा ने बड्डी बतावे। अरे भाभी, किसी बात करे है, या तो इसकी काकी लागी, और कोई रिश्ता देख लो इसका। देखो जी, आपका छोरा आपके पास है, मुझे जाने दो, मुझे मेरी दीदी इंतजार देख रही होगी। हाँ माँ, इसमें इस बिचारे की के गलती है? अरे किसी बात करो तम, चणे गेल्यां कौण तै पेश आया करै? इसा ना राख लो, सही कहूँ हूँ मैं। देखो जी, जो मेरी दीदी ने करा है ना, उसकी सजा तो उसे मिलेगी। मैं आप लोगों के साथ हूँ। हाँ, कहवै तो सही है, पर क्यूकर? इधर आओ, मेरी बात सुनो। काकी, ए काकी लाजो, काकी ए। लाजो दीदी तो है नी, बोल क्यों गला फाड़ फाड़ के चिल्ला रही है? मैं तो मेरी काकी लाजो ने बोलूं हूँ, तू कौन है चिरमिटी सी? ए, अपनी जबान को थोड़ा लगाम लगा के बोल, हलक में हाथ दे के जीभ बाहर निकाल लाऊंगी अगर फालतू बोली तो। क्या काम है दीदी से, बोल। अच्छा, तो तू लाजो काकी की भाण है। ए काकी, मन्ने तो 2 किलो दूध लेणा सै। ए, तुझे पागल कुत्ते ने काट रखा है क्या, जो मुझे काकी कह रही है? अंटी से मुंह की। ए, अंटी से मुंह की होगी तू। अरे एक बात बता मन्ने, काकी की भाण ने काकी नहीं कहूंगी तो और के कहूंगी? ले, इसमें दूध घाल दे 2 किलो। पागल, तेरे से उम्र में कम से कम 5 साल छोटी हूँ, मेरे से काकी बोल रही है, चाइनीज बिल्ली सी आंखों वाली। देखे काकी, घणी फालतू बोलण की तो जरूरत ना है, चुपचाप इसमें दूध घाल दे। बोलिए जबान संभाल के, वरना तुझे और तेरी डोली को बाहर फेंक दूंगी, बना दूंगी हीरोइन। ए, मन्ने हीरोइन बनण की जरूरत ना सै, तू ए बन ले धोले मुंह वाली बांदरी। ओहो, इसका मतलब तू मेरी खूबसूरती देख के चिढ़ गई। पूरे गांव में तूने मुझसे ज्यादा खूबसूरत देखी नहीं होगी कोई भी। ए, रहण दे ने, ये लाल गाल करके तो कोई भी सुथरा बन जा, अर तू के किमे न्यारी है? तो फिर बन जा ना, रोका किसने है? ए, मैं तो दूध लेण आई थी, शुरुआत तन्ने करी है, अर अपनी बेबे ने कह दिए हम अपना दूध हटावें हैं, म्हारा हिसाब कर देगी। करूँ के मैं तेरा भी हिसाब? ए, मैं तो चाहूँ हो जा, अर ऊँ भी मैं तेरा रोज रोज ये धोला थोबड़ा ना देखना चाहती। बहन जी, अब तो आपको रोज यही थोबड़ा देखना पड़ेगा। जाओ, इज्जत से यहाँ से चली जाओ, वरना सारे बाल खींच के हाथ में दे दूंगी। निकलो, चलो यहाँ से, चलो बाहर निकलो। पता नहीं दीदी के यहाँ कैसे कैसे लोग आते हैं। बहुत घमंडी छोरी सै, इसते जवाब तो देना ही पड़ेगा, अर इसकी ए भाषा में। देख लूंगी इसने बड़ी ढाला। हाय मैं चिड़िया बन जाऊं, हाय मैं चिड़िया बन जाऊं। हाय, आज देख मैं कितनी प्यारी लागू सूं। आज तो मेरा दिल कती चूं चा चूं चा कर रहा है। हाय, उस भाई रोई ने तो मैं दिखाऊंगी मेकअप के चीज होवे सै। हाय मैं मोरनी बन जाऊं, हाय मैं चिड़िया बन जाऊं। कोई कागा काख पाड़ ले तेरी, तू फिर चिड़िया बन जाएगी, तू फिर क्यूकर उड़ जाएगी? ओ ताऊ, तने यो ए काम है 24 घंटे लोगां के घरां में झांकण का? ले, कोशिश करूंगा सुधरण की। तू एक बात बता, या चिड़िया किस पे पिटकारी सै? अर ये गाल किस पे छतवाकारी सै? गाल छतवाकारी? ओ अच्छा अच्छा, वाकई बात है ना, तू पुराने जमाने का सै, इन्हें मेकअप कह्या करे। तने के बेरा? कौन सा कप? कप नी ताऊ, मेकअप, मेकअप। अर तने क्यों बताऊं मैं? तू मन्ने तो ना बतावे, पर मन्ने इसा लागे सै तू किसे छोरे ते दिखाओगी। मैं किसे छोरे ने ना दिखाऊं, मैं ते किसी छोरी ने दिखाऊंगी, छोरी ने। छोरी ने? हाँ। सुनी तो मन्ने भी थी, पर आज मन्ने अपनी आंख्यां ते देख ली। हे भगवान, देखियो किसा जमाना आ गया, छोरी हो के अर छोरी ते। छी, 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 छी। अरे ओ बूढ़े दिमाग, इस खोपड़ी ने कदे सीधी भी चला लिया कर, मो कह दे है। कोई बात ना बेटी, इसमें तेरी गलती ना सै, यो तो प्रकृति का बदलाव सै। ओहो, घणे ख्याली पुलाव ना बनावे, रहण दे तू। अच्छा तू नू बता, वा छोरी नरेंद्र की सै ना, या कोई और? हे राम, तन्ने क्यूकर समझाऊं? यो मेरा पर्सनल मैटर सै, किसे और छोरी गेल। हाँ, इसी बात तो गुप्त रखी जाया करै, किसे नै बेरा ना पट्टै, बदनामी की भी तो बात हो सै। बूढ़े, तन्नै इलाज की जरूरत सै, जितना जल्दी हो ना, करवा ले। तन्नै भी तो सै, चल दोनों कट्ठे चालेंगे। बस अड्डे के पाछे बैठ्या सै डॉक्टर। ओहो ताऊ, तू तो सोच सोच कती बावळा हो लिया। अर तू ए जा, तन्नै जरूरत सै, मेरे धोरै इतना फालतू टाइम ना सै, चल अड़े तै। बता भाई, किसा जमाना आ गया। इसी इसी छोरी हो सै ना, जब तो म्हारे जिसे न्यू के न्यू कुंवारे बैठे सैं। चल गाबरू छोरे। हैं? चाल, चाल के अपना जलवा रेनू नै भी दिखा दूं। आए रेनू, तू बाहर क्यां तै बैठी सै? चाल भीतर। ना, मैं ना आऊं। किसा घर, किसका घर, कोई ना है मेरा। ए के हो गया? चाल नै भीतर। ए मोनी। तन्नै बेरा था, मेरा मूड ऑफ है, फिर भी तू मन्नै हंसाण खातर नए नए तरीके ढूंढे जा है। यो देख तन्नै के हाल बणा राख्या अपणा। तू हंसै मन्नै देख के? मन्नै तो इसा सुथरा मेकअप करा और इतना टाइम लगाया। यो बांदर जिसे पाछे बरगा मुंह बणा री, इसनै तू मेकअप बतावै है? चल, चाल के मुंह धो ले। ओ, मन्नै मुंह धोण ती इतना मेकअप करया है, इतने घंटे बैठ के वो पाउडर, लाली अर मस्कारा भी लगाया, पूरे गाम नै दिखाण खातर करया सै। अर एक और बात बताऊं, उस तै भी दिखाण खातर। जै तन्नै देख के एक आधे माणस का दिल का दौरा पड़ गया, तो उसका जिम्मेदार कौन होवैगा मोनी? पड़न दे, मन्नै कोई फर्क ना पड़ता। अर उसनै भी तो बेरा लागणा चाहिए, मेरे पाछे कितने आदमी मरै सैं। ए तू किसकी बात करै है? किसनै के बेरा पटाणा चाहवैगी? ए वा नी है जो रामू का घर का आ री, लाली पाउडर लगा के घूमै है, नकचढ़ी सी। अच्छा, काजू, तू काजू की बात करै है? चाहे काजू हो, चाहे किसमिस हो, मन्नै के लेणा देणा। के बात, तेरी किमे झड़प होगी के उसकी गेल्यां? हाँ, उस तै मेरी जूती भी ना बोलै, आई बड़ी काजू बाजू। ए नाम तो उसका काजोल है, ओ तो म्हारे छोटे नै उसका नाम टेक राख्या सै काजू। ओहो, इसका मतलब वा छोटे पे डोरे गेरै सै, पर वो क्यूकर आया उसकी बातां में? वो तै मेरी तारीफ करता करता ना थक्या करता। अच्छा, देख मोनी, चाहे तू मान या मत मान, है तो वा तेरे तै सुथरी। नू क्यूकर मान लूं? गाम आली छोरियां की ओड़ होवै है उसतै। उसका तो नकली थोबड़ा सै, 2 किलो चून लगा के तो कोई भी सुथरा हो जा। अच्छा, तो इसे बात पे तो यो मुंह धोळा करती फिरै है। चल, मुंह धो ले। हाँ, मैं ना धोऊं, उसतै भी दिखाऊंगी। चेहरे की सुंदरता तै कुछ ना होया करता, माणस का मन सुथरा होणा चाहिए, अर ऊ भी तू घणी सुथरी है। चाल, ए चाल। ना, उसतै दिखाणा है कि मेकअप करके तै हम भी सुथरे लाग सकै हैं। इन गलूरां नै साफ कर ले, क्यूँ तन्नै इस पूरे गाम में अपणी रैली कढ़वा राखी सै। अर मन्नै हांसी आवै तेरा मुंह देख देख। अर जब छोटे नै देख लिया नी, वो तो कति बोळा ही हो जागा। तू चुप पड़ी रह नै, घणी बकवाद ना कर। हाँ। रेनू, मैं तन्नै सारा टोह आया, तू आड़ै बैठी है। बताऊं तन्नै? तू कड़ै बरड़ै छाते मूत आई, इसा लागै बरड़ै पप्पी ले राखी है। देख ले रेनू, समझा ले नै इसनै, मुंह तोड़ दूंगी मैं इसका। अर जब वा इसे गाल करै, तन्नै घणी सुथरी लागै जब वा। वा कौन है? काजू। अच्छा, वा, वा तो जान है मेरी, तेरे पै ओड़ ना हो उसकी। परी है वा, परी। परी, फंस लेण दे उसनै एक बारी मेरे, तै मन्नै उसके जै ना पर काट दिए ना, तो मेरा भी असली नाम मोनी नहीं। हाँ। आए, इसा के हो गया जो तू इतनी चिढ़ रही सै उसतै? ए, उ भाई रोए नै गाम में बड़ते म्हारा दूध छड़वा दिया। अच्छा है। हाँ। दूध, दूध नहीं, लागै थारा गाम भी छुड़वागी वा। अपणा बोरिया बिस्तरा तैयार कर ले मोनी, जान सै वा मेरी, जय बाबा की। रेनू, चल खड़ी हो, तेरी भाभी तै मिल के आवांगे, टाइम दे राख्या उसतै। टाइम दे राख्या है। देख्या रेनू, पहला तो मेरे पाछा पाछा हांड्या करता, अर इब इसा के टूणा टोटका कर दिया जो उस्से के गुणगान गाण लाग रह्या है। ए, क्यों चिढ़ रही है? चाल एक बार देख तो आ। देख रखी है वा, मन्ने ना देखणी, काले मुंह वाली। ए चाल, चाल।